अस्सलामुअलैकुम दोस्तों, ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जंहिंजी नई अचण वारी एपिसोड में छा थियण वारो आहे तफ़सीली ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियों जेकॾहिं मुंहिंजे हिन यूट्यूब चैनल ते नवां आहियो त ज़मीर जमाल यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे ऐं घंटी बटन ऑल कंदा त तोरस गफ़ार खान जो हाणे सभु मजबूरियूं ख़त्म थी वेंदियूं, छो जो रबन आज़ादु थी चुको आहे ऐं उनखे ओठो आज़ादु करे वरितो। हाणे रबन 2 ॾींहं खां पोइ रस गफ़ार खान वटि पहुची वेंदो ऐं सॼी हक़ीक़त रस गफ़ार खान जे साम्हूं अची वेंदी। पोइ रस गफ़ार खान कमज़ोर कोन थी सघंदो, पोइ सिधो ज़ालमनि सां जहिड़ो कंदो ऐं रस हाकिम खान ऐं रस कमाल खान जो फ़ैसिलो नाकाम थी वेंदो ऐं हू फ़ैसिले ते कोन वञी सघंदा ऐं हू रबन जो ॻोल्हा कंदा ऐं हू ॿियो ओठ जो ॻोल्हा कंदा, पर हिननि खे मिली कोन सघंदा। हाणे कमाल खान चाहींदो त सभु कुझु ग़लति थी चुको आहे ऐं ॿियो हेबत कमाल खान ऐं ओठ जे ख़िलाफ़ रस गफ़ार खान जे साज़िशुनि में ॻोठ वारनि खे वाक़ुफ़ु करे छॾी ऐं हाणे हू वारिस खे धमकाए पियो, पर वारिस हिन जी ॻाल्हि में अचण वारो न आहे। वधीक वीडियो ॾिसण लाइ चैनल खे सब्सक्राइब ऐं वीडियो खे लाइक कंदा।